ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं जागृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवदत्स समागम्य दृष्टुमप्यागतोरणम् उपगम्य अब्रवीत् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्तनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवा आत्मको गेशा तेजस्वी रश्मिभावनः येष देवान् सुरगणान् लोकान् पातिकवस्तिभिः येष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः मगेन्द्रो धनदक्कालो यमस्योमो यमाम्पतिः पितरो वशवस्साध्याय अश्विनो मरुतो मनुः वायुर्वह्निप्रजाप्राणऋदुगर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगभूषकपस्तिमान् स्वर्णसत्तुशोभानोर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वसहस्रार्चि सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मदन शम्भ द्वष्टा मार्ताण्डां सुमान् हिरण्यगर्भशिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भो शिशिरपुत्र शङ्खशिशिरनाशनः व्योमनामस्तमो वेदिर्युक्तजित्क्षामपारः घनं वृष्टि अमां मृत्यो विन्ध्यवीधिप्लवङ्गमः हातवीमण्डले मृत्यो पिङ्गलः सर्वस्थापनः कविर्विश्वो महातेजो रक्तशर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिमो विश्वभावनः तेजसाम् अभितेजस्वी द्वादशात्मनमस्तुते नमः पूर्वाय गरये पश्चिमाग्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः भस्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेचाना सुदेचाय सूर्यायादित्यवर्षसे पार्श्वदे सर्वभक्षाय रौद्राय वंशे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय चतुर्घ्नायामिदात्मने ऋतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्तशामिकराभाय वर्णये विश्वकर्मणे नमस्तमोदिस्विघ्नाय हृदये लोकसाक्षिणे नासायत्येष वैभूतं तदेव श्रुति प्रभुः पायत्येष तपत्येष कर्पत्येष भवतु येषु सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः येष शैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाच्च कृतश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभुः येन मापत्सु कृत्येषु कान्तारेषु पयेष कीर्तयन् पुरुषः कच्चिन्न वचीदति राघव पूजयस्वैनमेघाक्रो देवदेवं जगत्पतिं एतत्त्रिगुणितं दत्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् चने महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एव मुक्ता ददागस्यो जगाम च यदागतम् एतत्तुत्वा महातेजो नष्टशोको तदा तारयामास सुप्रीतो राघवप्रियदात्मवान् आदित्य प्रेक्षयत्वा तो परमश्चमहत्वान् त्रासम्य शिशुर्बुधा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपगमत् सर्वयज्ञेन मगधा वदीदस्य सुधोऽभवत् अतरवरवदन्निरीक्ष रामं मुदितमनः परमं प्रेक्ष्यमानः निशिशरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्वरेति ॐ मित्राय नमः रवे नमः सूर्याय नमो पानवे नमो ककाय नमो भूषणाय नमो हिरण्यगर्भाय नमो मरीच्ये नमो आदित्याय नमो सवित्रे नमो अर्काय नमो भास्कराय नमो ओम साया सुचलाम्बा समेत सूर्य नारायण स्वामिने नमः।